पहले नमस्कार भाई हम मल्दी से भूलन पासवान बोला तनी गलती सही के क्षमा कल जाई जौन हम कहता तो सुनल जाओ हनु दू बेकत रहेलू हनु गइलो मेला एगो लड़का रहल 3 जने जाके मेला में लागल लोग घूमे मेला में घूमते लागल लोग घूमते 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 अब के साधु मिठाई बिकात रहे साधु मिठाई जाके किन लो 4 गो साधु मिठाई किनाल तब एगो बचवा का दिया गया 3 गो धारा गई आ मेला धाम से घूम के आ जब से चल आयल गई घर अब दोनों वक्त अब राय कर जाते जो हो सुन तारू आ तका आ तो आज हमनी के धाम पर से घूम के आयल बनी जा धाम पर से घूम के आयल बनी जा तब तनी 2-3 गो बाबा जी लोग के खिया देती जा चाहे साधु संत के खिया देती जा तब हमनी के फायदा होई तो कहले जे तो कथी के कमिए बाटे चिवड़ा बढ़ले बाटे दही जामले बाटे एगो चीनी नहीं के चल जाई ना डीलर साहब के यहाँ ले आई तले हम साग सब्जी के व्यवस्था करतानी पहले जाई साधु बाबा लोग के बोला के ले आई अब गए तो खोजत खोजत जाके अब 3 गो साधु बैठा रहलू अपने में मार गांजा भांग बनावत रहलू जाके कहले जे हे साधु बाबा आ तो का तो चली लगना तनी हमरा के पाली लोग तो कहल जे ठीक बाटे जय राम जय राम जय राम। अब जब से चल दो लोटा डोरी उठौले ले आके बाबा लोग के बैठा देले साधु लोग के आ बैठा के जब से अपने जब से चल गए चीनी के अब बच्चा चल गई खेल ले आ अब साधु बाबा लोग बैठल बैलू अनु साधु बाबा बैठल बैलू यही लगली मसाला पीसे कहाँ बैठल बालू अब बैठल बैल यही जब वो सारा में अंगना के लोग ये साधु बाबा लोग अब दोनों जने बैठल बैल तले तो अब मसाला उ पीसत रही तले एगो लड़का आयल जब से जो कौन लड़का रहे उनकर बचवा जौन मेलवा गई रहे तब अच्छा तब जब बचवा आयल तो अब लागल अब पीठिया पर दरगाचे माई रे हमरा के साधु दो माई रे हमरा के साधु दो तो कहतारी जे सुने ना ए हमार बाबू चुपचाप रह 3 गो बढ़ले बा 3 जने बढ़ले बा एगो तू खइया एगो तोहार बाबू एगो ह मिठाइया कहत रहे हां ना हां मिठाइया के कहत रही लेकिन साधु बुझल लो तले तो साधु बुझल लो जे ए बाबू हमनी के 3 जने बढ़ले बा उ 3 गो के कहते बिया जे 3 जने बढ़ले बा एगो तू खइया एगो हम एगो तोहार बाबू आके उ गइल बाटे काट मारवा बोलावे ए बाबू अब साधु बाबा लोग लगल ऊ ताके उनकरा और ऊ ताके उनकरा वो लोग का पारायण जब से लागल सूखे जब लागल सूखे लागल जे बाबू गइल में कोने के काटे वाला के बोला के ले आवतला एकर मातारी मसाला पीसतिया आ सही बात लइकवा कहताटे आ ई सही बात उ गिलिया दे लगे 3 जने बढ़ले वाले 3 जने बढ़ले वाले एगो तू खइया एगो तार बाबू आ एगो हम खाए माने पंडित ले समझ रहल कि हमरा के कहत रह हां साधु लोग समझ लो जे हमरा के कहत रह 3 जने बढ़ वही बढ़ जाता आ 3 जने रहलो पंडित तो 3 जने बढ़ अब जब से अब लागल जब एथी होके तब कहले जे ए बाबू चुपचाप रह तो 3 जने बढ़लो अभी कहले जे अब उठावल लोट या डोरी ए बाबू तनी डोल मैदान घूमी आवे दो लोग केकरा से कहलो आ जिन मसालवा पीसत रहली लइकवा के माई से अनु लइकवा के माई से कहतारलू अनु लइकवा कोने ताकत रही है लइकवा के माई से कहतारलू अनु जे ए बाबू तनी जाए दो लोग डोल मैदान घूम आवे दो साधु लोग कहतार माने बहाना बना के भागत रहलो अब बहाना बना के वजह से भागत रहलो साधु लोग भागल जब बहर के कुछ दूर जाता लो तो लोगों ने से चीनी ले चली आवता रहे वो है जादव जी जब बोले से चीनी ले आवता रहे तो कहता रहे घर में पूछता रहे जो हो काहे बाबा के बोल देलू हो जब बाबा लोग को ला के भाग जाता देखो तनी जब सड़क पर ले गई तो कहले जे भाई वहाँ लोग तो मांगा तो नहीं जा मूसर ना देनी तो भागल जाता ही ना दूर ला बारी तलाइला इतना मेहनत करके बैरिया दौड़ल गई नहीं आ तू जब से मुसर बेगर बाबा लोग भाग जाते और मांगले रहे साधु बाबा लोग अभी टप चले मुसर जब से टबले आ लेके कहले साधु
रुक लगल अब तब उ देखल जब मुँह सब तो कहल आई बाप सही बात बाटे रे दादा भागे तो लगल भागे लागल भाग बाबा लगल भागे कि लइकवा लागल भागे ना लोग साधु बाबा लोग लागल भागे जब साधु बाबा लोग लागल भागे भागत भागत खेदत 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 दू जने जाके ऊख में ढूक गए एक जने जाके गाछी पर चढ़ काची के गए गाछ रहे आम के कि इमली के ए मार दबा तू ना कोनो गाछ रहे गाछ पर जाकर चढ़ गए ए बाबा होइले ली लगन मने चली लगन पाली लगन कहले जे ए बाबू हम ही आ दू जने ऊख में ढुकल बालू तब कहले जे केने बाड़ी जा तो ओइ जा उखिया में बहु गले दू जने के देवे कहले कि यो उतर के भाग गइले उहे रास्ता से गइलन की अलगे गइलन ना वो ई रास्ता से ना ओलगे मुझे भाग गइले और तीनों के तीनों जगह से भाग गइलू प्रेम से बोले वृंदावन बिहारी लाल की जय पवन सुत हनुमान की जय जय मैया सरस्वती की जय